सर दुखै यार, आज तो कई साल पड़े हैं। ठीक है, गणेश भी खत्म है। सुणे सै, सुणे सै के? हाँ, के कह था? एक बूरा। बोल, के कह था? के कहूँ था यार, सिर दुखै है कसूता। सिर तेरे लखणा तै दुखै है। तबीयत हो रही है खराब, तबीयत हो रही है खराब। मन्नै एक 50 रुपया ल्या के दे। कित तै ल्याऊं रुपया? कोनी मेरे धोरै, पेट पै लागै सै। रात की पी ओड़ी उतर जाएगी और फिर आज कै पाछै कोनी पीऊँ मैं। आज, आज ल्या दे। बेरा सै मन्नै तेरा। ना, तेरी कसम, आज कै पाछै कोनी पीऊँ। आज, आज ल्या दे 50 रुपया तू मन्नै। छोड़। कोनी पीऊँ आज के बाद मैं, कहण लग रहा, तेरे सर की सुण ले, आज के पाछै कोनी पीऊँ। तू मन्नै आज 50 रुपया ल्या दे। डट जा मखा, शरमा ले थोड़ा बहुत। उठदी चाहिए तन्नै, रात नै भी चाहिए, हमनै पी ले तू इब। भाई, जिया की कसम, आज कै पाछै नहीं पीऊँ। तू मन्नै आज, आज 50 रुपया ल्या दे, मेरी रात की उतर जाएगी। सर कदी भड़-भड़ करै अर भीतरला कदी भभकी मारै। तू आज, आज मन्नै 50 रुपया दे दे, मैं आज के बाद कदे भी नहीं पीऊंगा। जिया, वा छोरी भी सुत्ती पड़ी सै, उन्नै भी ना सुणै, तेरी सुणूं, कुछ ना जगाऊं। उठ जाएगी वा भी। जिया, जिया। हाँ। तू भी बिना जगाए ना उठै। क्यों हो गया? बेटी, वे रुपये दिए थे ना मैंने तेरे तै काल। हाँ। जा ले एक बार। जा बेटी, तेरी मम्मी कह के जा, ल्या के देवै पैसे। ठीक है, मैं लाऊं। पापा, दारू पीणी जरूरी है के? भीतरला सारा भूख्या पड़ा है और माँ लोगां घर में जा जा के काम करे है। तेरी दारू का खर्चा पाड़ेगी या घर चलावेगी? छोरी, मैं तेरा बाप सूं, तू घणी दादी बनण की कोशिश ना करे। तेरे तै जो काम कही तू वो काम कर। ले माँ। गिण राख्या, के गिणना होता है इनका? मैं सब्जी ले आऊंगी ना, मैं तै 70 रुपया है इसमें, 20 का दे दे मन्नै। तो फिर तू ए न्यू कह के किमे खाओ पियो कोनी, 20 रुपया का किमे चना चाब लूंगा मैं, तू समझा कर। बेटी। हाँ माँ। तेरे बाप कै तो कती शर्म नहीं। तू ही थोड़ी बेटी ध्यान राख लिया कर घर का। देख मन्नै वार हो ज्या है, अर फिर वे भी उलाहणा दे हैं कि वार ए आवै सै। तू जल्दी उठ जा ना, तो मैं टेम पे काम पर चली जाऊँ। ठीक सै? ठीक है। अर मैं इब जा सूं, अर घर का काम कर लिए, झाड़ू बुहारी का। ठीक सै, जा। आगी माँ? आए। हाँ। फूकणी कित गई? के बेरा माँ, मैं तो बहुत ढूंढ ली, मिली कोनी। ए, तेरा बाप बेच आया होगा उसनै भी। के बेरा, ये के लाई है माँ? यो च्यवनप्राश ल्याई सूं मैं। मेरे खातर? ए बेटी, तन्नै भी ल्या के दूंगी, तेरे बाप खातर ल्याई सूं। अच्छा। देही में गेर लेगा ना तो को दिन बैठा रहेगा। ठीक है माँ। चाल भीतर चाल, धर आ इन्नै। ठीक। ले मैं बाळूं हूँ आग तो। बेरा ना, दारू की घूंट खातर किस किस के पाछै हांडता होगा, को डांड बढ़ेगा, देखी जागी, आओगा जद आओगा वो तो। फिर पी आया आज। के है? शर्म ना आवै तन्नै कती भी? ठीक सै। छोड़, छोरी नै के कहता है? ए, दूर है, मैं उठ ल्यूँ, मैं उठ ल्यूँ। हाँ, उठ लेगा तू, हाँ। मैं उठ ल्यूँ, तू ठा बेटी इसनै, ठा। तू परे, मैं उठ ल्यूँ, हट। देख। मैं कह दे रहा, परे। मैं उठ ल्यूँ। उठ लिया तू, अरे, आप। तू, मन्नै कह दे, परे हो ले। फालतू बकवास करे। देख, और मैं न्यू कहूँ सूं खड़ा कर दूंगी, और देख, सुणै ही नहीं अगला। बिठा बेटी इन्नै, खाट पे बिठा। शर्म नहीं आवै तेरे बाप नै कती भी, चाहे कितना ही समझा ल्यूं मैं इसनै। ये शर्म आवै मन्नै। मन्नै के कर दिया ऐसा? इसी कौन सी गलती कर दी मन्नै? ना, गलती तो सारी मेरी ए सै ना। तू कदे गलती करे सै? के गलती कर दी मन्नै जी? बता तू मन्नै, के करे मन्नै? शर्म ना आवै तन्नै? पी के नै मूत, अर तू बोलै आडा बांगा। के मन्नै बोला, मैं फालतू बात नहीं करी मेरे ते। जा, उरे बैठ, बैठ, उरे। उरे बैठ। बेटी, मुकेश की दुकान पर जा, एक बीड़ी का बंडल ल्या। छोरी ना जा दुकान पे, शर्म आवै तन्नै? किमे बात कोनी, या मेरी छोरी कोनी, यो बेटा है मेरा। अच्छा, दुकान पे भेजण नै बेटा बण गई या तेरी? किमे तो शर्मा ले, छोरी की जात सै या, कित भेजै तू इसनै? कोई बात कोनी, तू जा बेटा, जा, बीड़ी ल्या, जा। बेटी, फूक दे इसका मुंह, ल्या दे इसनै बीड़ी। Our new करिए, 10 रुपया की हरी मिर्च ले आइए, ठीक है? अर तावली जा, अर तावली आइए, वार ना करिए। ठीक माँ। जा, खून पी लिया इस आदमी नै मेरा, फूक दिए मेरे करम। मेरे बाप नै इसा बेवड़ा कै ब्याह दी मैं। शर्म ना आवै इसनै, जवान छोरी हो री, अर क्यूकर पी के आ जा है मूत यो घर नै। ले जा सामान तू अपनी दुकान। भाई का जमाना ही कोनी। माँ, मैं कोनी जाऊँ आज के बाद दुकान पे। क्यों बेटी, के होया? किसे नै किमे कह दी के तेरे तै? बेटी, किमे बात भी होई होगी, बता मन्नै तू। ना माँ, बस मैं कोनी जाऊँ, मन्नै शर्म आवै। दे बेटी, तेरे बाप नै दे द्यूँ ना रुपया, तो वो पी के पड़ जाएगा किते, अर सामान किमे ल्या के ना दे, अर भाई तेरे सै कोनी, तो कुण सा जाणी आपणे, न्यू बता। ओ माँ, उड़ै छोरे खड़े रहे हैं घणे सारे, मैं कोनी जाऊँ। ठीक सै बेटा, कोई बात ना, आगे तो मैं ले आऊंगी, आऊंगी ना जद मैं आप ले आऊंगी। चल कोई बात ना, आ जा। पापा, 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 बीड़ी पी ले। बेटी, इन्नै के होश सै? कित की बीड़ी पीवै था इब यो? अर यो जब उठेगा ना, जद इन्नै होश आओगा, जद इन्नै नोट भी चाहिएंगे, अर जद मांगेगा यो बीड़ी, जद दे दिए। चल, इब यो रोटी खाए बिना ही पड़्या रहेगा, होश तो सै कोनी। सेठ जी। हाँ भाई। सेठ जी, किमे रुपया की जरूरत थी, किमे दे दो ये। रुपये तो भाई वो 100 ले गया और 100-50 फालतू ले गया है। सेठ जी, मन्नै नाट राखे ना आप तै, अक उसनै रुपये ना दिया करो, वो मन्नै घर नै धेला भी ना पकड़ावै, सारा की दारू पी जा सै, अर घर नै आंदा भी कोनी। फिर मेरा घर का खर्चा क्यूकर चलाऊं मैं सेठ जी, न्यू बताओ आप। आप तो रुपये दे के नया पेंडा छुड़वा ल्यो हो, पर पेट नै तो शर्म ना आती, इन्नै तो रोटी चाहिए खाण नै टेम पे, मैं कित तै ल्याऊं सेठ जी, न्यू बताओ आप। ठीक सै भाई, चल ले फिर एक काम कर, तै तू ले जा, ठीक सै, और हिसाब किताब अपणा है, वो बाद में कर लेंगे। ठीक सै सेठ जी, राम राम। ठीक सै, राम राम, राम राम। सेठ जी, आगे तै ध्यान राखियो, उसनै रुपये रापये ना दिया करो, क्यूकर गुजारा चलाऊंगी सेठ जी, मैं गरीब लुगाई सूं। हाँ, ठीक सै भाई, ठीक सै। ध्यान राखियो सेठ जी। हाँ भाई राकेश। हाँ पापा। बेटा, मैं जाऊँ सूरत। सूरत? हाँ। अच्छा। और 1.5-2 महीना मन्नै लग जाएगा। अच्छा। हाँ, और लंगवाड़ा में बैठने की जरूरत नहीं है। मैं कद लंगवाड़ा में बैठूं हूँ? हाँ, मन्नै वो काम बिल्कुल भी पसंद कोनी। ठीक है, मैं तो हो लिया बूढ़ा। इब आगे वो काम तन्नै संभालना है। हाँ, घर का ध्यान राखिए, इसकी ढाल रही है, हैं? सही। हाँ, अरे वो बकवासबाजी करिए ना बावजूद, अगली बार तन्ने जाणा है, मैं ही जा आऊँ हूँ। ठीक सै, वो जल्दी आ जाइए जी, को ना। हाँ, मैं आऊँगा। हाँ, ठीक सै। हाँ, और बात ना करिए। ठीक सै। ये फोन यार दोस्तां को है। ये मजे आएंगे। जिया। किधर की उरे धरया करती पीसां तो। यार, इसमें भी ना हुआ पीसा तो। के बेरा किधर गई? जिया ए, ए जिया। जिया ए, ए बेटा, खड़ी हो। हाँ पापा। बेटा, 50 रुपये दे। 50 रुपये मेरे धोरै तो कोनी पापा। तेरी मम्मी तन्नै कही थी बेटा, मैं जिया तै दे के आई 50 रुपये। ना, मन्नै तो कोनी दी मम्मी। कोनी देगी? ना। ठीक सै तो बेटा, किते जाइए ना, घर नै रहिए। ठीक। सो जा। सेठ जी, सेठ जी। कौन सा है? हाँ। कहाँ है सेठ जी? सेठ जी कोनी के? के बात है? वो सेठ जी का तो मैं लेन देन कर लिया करते, तो पैसे की जरूरत थी। लेन देन कर लिया करते? हाँ जी। सेठ जी कर लिया? हाँ जी। मैं आपके उस पुराणे घर में भी गया था, उत कोई पाया कोनी जी। सेठ जी तेरे गेल्या लेन देन करया करते? हाँ, कर लिया करता जी, दे दिया करता टाइम पे, जरूरत पड़या करती तो 50 रुपये। इतना मस्टंडा सा पड़या, कमाया कौन सा तेरे पे? वो सेठ जी, मेरी घरआली आण लाग रही आपका काम पे। वो डिम्पल का घरआला है? हाँ जी, मैं डिम्पल का घरआला ही हूँ। तो किमे काम कर लिया कर तू, कै बालक सैं तेरे? बालक तो जी हम दोनू जणे बीर हाँ, और एक छोरी है जी। छोरी है, कमी पड़ै है? पड़ै कोनी जी, ब्याह के लायक हो रही है, ब्याह करणा होगा। ब्याह के लायक है छोरी? हाँ। अच्छा, बैठ तो फिर। ना, ना सेठ जी, मैं तो ठीक सूं, खड़्या हूँ, आपके बराबर में बैठने की खड़े खड़े होगा। अच्छा, तो पीसे चाहिए हैं? हाँ सेठ जी, पैसा चाहिए था। पीसे तो ले, मैं दे दूंगा, कोई बात कोनी। कितने दूं? दे दो सेठ जी, 100 रुपया, 50 रुपया। ले ले ले, 500 रुपये ले जा। अर न्यू करिए। हाँ। छोरी नै भी काम पे भेज दिए। न्यू है ना, और किते भेजणा अच्छी बात कोनी, ठीक है? क्यों तन्नै पढ़ाई तो आती कोनी छोरी, वैसे काम पै आ जाया करेगी, ठीक सै, दो पैसे आ जाएंगे और अब घर की बात सब में। हाँ, या बात तो आप ठीक कहो। और तेरा भी काम चल जाएगा, ये उसकी एकली तनख्वाह तै काम चलै है। एक तो डबल पीसे आवैं घर में, काम अपणे घर में किमे कोनी, बस न्यू तेरा काम चल जाएगा भाई। हाँ, या बात भी आप ठीक कहो, सुवासण छोरी दूसरी जगह भेजणी भी ठीक कोनी। घर है अपणा तो यो, और मेरी मानो तो तड़के तै भेज दिए तू। ठीक सै जी, आज मैं जाकर घर नै और बात कर कर तड़के तै भेज दूंगा। बात ही करनी, धरती की चल रही घर में यार। हाँ, तड़के तै मैं भेज दूंगा जी, अब, ठीक है ना? हाँ, ठीक है, जा। ठीक है सेठ जी, हाँ। और कदे जरूरत पड़े ना, मेरे पे ले जाइए। ठीक है सेठ जी। ठीक है? ठीक, ठीक। ठीक है, जा। ले, रोटी खा ले। रोटी ले आई? हाँ, ले, खा ले। खा। टेम पै घरां आकै रोटी तो खा लिया कर। सुणे, कल न्यू करिए, ये छोरे नै काम पै लीजिए कल। शर्म आवै है तन्नै? के कहण लाग रहा है तू? तेरा के बणैगा फिर? छोरी नै ले जाऊंगी तो मैं। इब ताईं मेरी कमाई तै तेरा पेट ना भरया, छोरी की भी कमाई खागा इब तू। तू फालतू मन्नै बोलै, बालक ने कमाणा धमाणा सिखा। अच्छा, फालतू भी मैं ए बोलूं सूं, तन्ने सीख लिया कमाणा, तन्ने तो खूब कमा कमा खुआ दिया म्हारे ते। मन्ने तो घणा ए कमा लिया, तू नू कर, इस छोरे ने तू काम पे ले जाएगी तो ठीक, नहीं तो फिर मैं किते और काम पे भेजूंगा। थोड़ा शर्मा ले, शर्मा ले थोड़ा सा। इन आँखां में शर्म सै के मरगी तेरी? जवान हो रही सै छोरी, बाहर ना काढ़े घर ते बाहर, तन्ने शर्म नहीं आती? आ रही है शर्म, तेरे बता दी ना एक बार, के तो तू छोरी ने अपने गैल काम पे ले जाइए, और नहीं तो फिर मैं इन्हें किते और भेजूं काम पे। तू भेज के दिखाइए, मैं देखूंगी क्यूकर भेजेगा छोरी ने। जा तू ले जा इन सारे। रोटियां तो चाहे बेशक सौ बार टाल कर दे, पर छोरी काम पर नहीं जागी, बता दी तेरे तै। छोरी तो जागी काम पे, तू नहीं ले जाएगी तो किधर और जाएगी। भाई साहब, एक बोतल दे। पीसे दे भाई। पैसे दे दूंगा भाई, पे तो कोनी। तन्ने पहले कह रहे हैं, पहले कह रहे हैं, कोनी दिए तन्ने, आज किस तरह दे दूं तन्ने? भाई, आज दिहाड़ी करके वहाँ ठाणे पक्का दे दूंगा भाई तेरा पैसा। ना, तू जा अपना काम कर, चल। सेठ जी, आप है? हाँ, सो किस तरह नू? कि मन्ने सेठ जी एक बोतल लेणा आया था। अच्छा। भाई ने दी कोनी, धक्का और मार लाग गी मेरे और मेरे तो। अच्छा। एक बोतल दियो इसने। पीसे दे भाई। ले। हाँ, एक बात और अशोक। हाँ जी। अशोक, मन्ने के समझाया था? एक तो एक माणस कमावे, एक दो कमावे। अर मेरी बात मान तू, उस छोरी ने काम पे भेज दे। सेठ जी, मैंने कही थी घर ना बालकां तै। अच्छा। और मेरी बात हुई थी, तो तड़के तो वा छोरी भी और उसकी माँ भी दोनों आऊंगी तड़के तो काम पे। पक्का? पक्का आऊंगी तड़के तो। और तेरे फायदा हो जाएगा, तन्ने या मिली जाएगी। और एक टेंशन और ना ले इस बात की, तू कद्दे भी मेरे पे आके और तेरा खर्चा पाणी ले जाया कर। ठीक है सेठ जी। हाँ। राम राम, भगवान भला करे भाई। ठीक है, ठीक है, जा। सेठ जी, यो के करो तुम? क्या नाम है तेरा? जिया। जिया, तेरे पे मेरा जी आ गया। सेठ जी, यो गलत है। किम्मे गलत कोनी। छोड़ो सेठ जी। किम्मे गलत कोनी। सेठ जी, छोड़ो। छोड़ो सेठ जी। सेठ जी। सेठ जी, आपने ठीक नहीं करया है। क्या कर दिया मैंने? क्या करया? अरे, मैंने करया के है? तू क्या करे है? छोड़, छोड़ दे, छोड़ दे। मैंने तू छोड़ दे इसने, छोड़ इसने। तो पापा। छोड़, सुन मेरी। छोड़। छोड़, सुनती नहीं मेरी। तन्ने बेरा है, इस नीच आदमी ने के करया अपनी छोरी का? हाँ, बेरा है मन्ने। तन्ने बेरा है, फिर भी होण लग रहा है। बेरा है मन्ने, छोरी ने तेरी खातिर करया है यो सब कुछ, मजबूरी में। और मेरी बात सुन। लो सेठ जी। बैठ जा। नहीं सेठ जी, मैं घर में लेट हूँ, पापा की तबीयत खराब है। तेरे पापा की तबीयत खराब है? हाँ। क्या बात हुई? वो पापा की किडनी खराब हो रही है, तो डॉक्टर ने बहुत घणे पैसे मांग रखे हैं। बैठ। कितने? 5 लाख। बस? और अगर कोई पैसे दे दे तो? पैसे दे दे मतलब, मैं समझी कोनी। तेरे पापा इलाज करवाने खातर। ये तो बहुत अच्छी बात है, अगर दे दे तो। पैसे मैं दे दूंगा। पक्का सेठ जी? पक्का। फिर जो मैं कहूँ वो। ठीक है, जो आप कहोगे वो मैं कर दूंगी। ठीक है, पैसे मिल जाएंगे। ठीक। तेरी किडनी खातर 5 लाख रुपये चाहिए थे। जिब करया है छोरी ने यो काम। मेरे खातर करया है? हाँ, किमे शर्मा ले। मर गया यो दिखा, तन्ने मार दिया के? इसे राक्षस मरया ना करे। पुलिस ठा ले जाएगी, के बनेगा हमारा और के के करवाओगा तू? और मेरी छोरी ने मेरे खातर करया है। इसी जिंदगी पे तो धिक्कार है मन्ने इसी जिंदगी पर। शर्मा ले किमे, इब्बे समझ जा। आज के बाद चालो घर ने चालांगे, चलो। आज के बाद है ना, मैं कमाऊंगा अर तुम घर ने रहियो, तुमने कोई काम करने की जरूरत नहीं है। डिम्पल है, डिम्पल है। हाँ, के कहो थे? ठीक सै, मैं जाऊँ काम पे। ठीक सै, जाओ, ध्यान से जाइयो। ओहो, रोटियां भी तो भूलेगा, रोटियां भी कह के आऊँ। सुनो के? हाँ। रोटी ले जाओ एक। सेठ जी। राम राम सेठ जी। राम राम। घरां आए माणसां ने बैठण कोनी कहो के? ना सेठ जी, इसी कोई बात कोनी, आओ, भीतर आओ आप, आ जाओ। सेठ जी, म्हारी कोई गलती नहीं थी, बेशक बूझ लियो चाहे, ये तो आपका काम करें हैं घर ने। सेठ जी, गरीब जरूर हाँ, पर इज्जत म्हारे भी सै। अर सेठ जी, कै साल हो गया मन्ने आपके घर काम करते करते, अर मन्ने तो न्यू सोची थी, अक छोरी भी किमे काम में हाथ बटा देगी ना, तो चार आने बाध आ जाएंगे अर घर का खर्चा चाल जाओगा। इसमें के गलती कर दी सेठ जी, मन्ने न्यू बता दियो आप। भाई, मन्ने बेरा है गलती किसकी थी, मेरे बेटे की गलती थी। उसे गलती ने सुधारण खातर मैं आया हूँ। सेठ जी, इतनी बड़ी गलती के सुधर्या करे? अशोक, अगर थारे एतराज ना हो, तो मैं जो थारी बेटी है, इसने अपने घर की लक्ष्मी बनाना चाहूँ हूँ। सेठ जी, आप कड़े अर हम कड़े। अरे अशोक, मन में यो फर्क ना ल्यावे, म्हारी ओर तै तो यो रिश्ता पक्का है। इब थाम बताओ। सेठ जी, म्हारी छोरी थारे घर ने चली जाएगी ना, इस तै बड्डी कोई बात कोनी, अर म्हारी तो इज्जत और बढ़ जाएगी। म्हारे खातर तो सौभाग्य की बात सै या। सेठ जी, मुहूर्त मार्त कढ़वा ल्यो तो फिर। अशोक, हो रहा है मुहूर्त मार्त, तड़कै के छोरी ने हम ही ले जावांगे, ठीक? और खर्चा करण की जरूरत नहीं है, जो किमे करणा होगा वो पाछे मैं अपना आप कर लूंगा। अच्छा। ठीक है, राम राम सेठ जी। अरे सेठ जी कड़े, तो समधी हो गए, गले मिल ले।